मॉडर्न गोयच्या साहेबात ताणे अपमान केला सरकार म्हणो झाला ताका सोजा पावो कर गोयच्या साहेबात ताणे अपमान केला सरकार म्हणो झाला ताका सोजा अरेस्ट कर हिंदू मुस्लिम ख्रिस्ताव कोरोना थाकूट बीजेपी सरकार गालूक कोंतात फूट ए पावटी तोरी एकलो गोंयकार उठ गोंयच्या साहेबाक अपमान केला ताचे वस्तूक दिबूट गोंयच्या साहेबाक अपमान केला ताचे वस्तूक दिबूट मुज मुगारे ही करते जाऊ नाका